कोरिया जिला के मुरमा इलाका म शराब के नशा म पति ह अपन पत्नी के हत्या कर दिहिस। पति जीवन सिंह शराब के नशा म एतका धुत रहिस के घर के चूल्हा म जलत लकड़ी ले पत्नी देव कुंवर के शरीर म कई जगह वार करिस। जलत लकड़ी ल पत्नी के मुंह के अंदर डार दिहिस। ये घटना के बाद मौका म ही पत्नी के मौत हो गइस। पत्नी के मौत के बाद पति मौका ले भाग गइस। घटना के सूचना गांव के सरपंच ह पटना थाना म दिहिस, त पुलिस मौका म पहुंच के जांच शुरू करिस। पुलिस ह शव ल पंचनामा कर पोस्टमार्टम करे बर भेज दिए हे। उहें, घटना के बाद ले फरार आरोपी पति ल ग्रामीण के मदद ले पकड़ लिए गए हे। पटना पुलिस आरोपी ल गिरफ्तार कर न्यायिक रिमांड म भेज दिए हे। में जीवन सिंह नामक व्यक्ति अपने पत्नी देव कुंवर को शराब के नशे में चूल्हे के जलते हुए लुठी से मारपीट कर घायल कर दिया था, जिससे उसकी मृत्यु हो गई है। सूचना तस्दीक हेतु एएसआई दुबे जी को घटनास्थल पर भेजा गया था, जहां उनके द्वारा पूछताछ एवं घटनास्थल के निरीक्षण पर पाया गया कि आरोपी पति शराब के नशे में धुत था तथा अपने पत्नी के साथ बुरा व्यवहार एवं चूल्हे के रुकत हन एक छोटकन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।